बहुत खुश हे यू मौसम ला देख के एकदम। ये दे संगवारी हो, हमन पहुंच गेन कान्हा रिजॉर्ट। दिन हो गई सा। ढोड़ाया साफ था वहाँ पर, इसलिए रोड चेंज हुआ है। हमन ह फोटो खिंचाए बर उतरे हवन सब झन। ए, हम लोग जाना है गांधी रोड। जबरदस्त मौसम है। ये क्या है? नटराज होटल हरे। अउ ये कटहर फरे हे, वो दे दादा, देखत हो यहाँ? कटहर रहिस हमर पेड़, कटहर के पेड़। कटहर नहीं होवे, कटहल होता है। हाँ, हमन कटहर कहिथन वो छत्तीसगढ़ी मा। वाले शब्द नहीं छना, कौन गाँव के सब। ये मिलने एक ठक जगह जाथे, महूँ गे हवं, अब लेकिन भुलात हवं जगह ला। अच्छा, झलमला वाले रोड ये है। हाँ, ये मिलने सीधा वॉच टावर है यहाँ, वो देखो। पीड़ा घाट जाते हैं, पीड़ा घाट। पीड़ा घाट, हाँ। महूँ गया था एक बार। पूरा घूम के नहीं देखे। अउ ये दे हम सबो फैमिली। ए मोर भांचिया। घाटी, पहाड़ों के ए भांची। बहुत खुश हे यू मौसम ला देख के एकदम। बने बने भांची। रोत हे कनी, कल बहुत रोत रहिस जानथस गाड़ी में। हाँ। अभी देखत ना टोनी असन अपन मामी ला एकरे सेती। अगर आप लोग मत बता सकता। बढ़िया हे, शहर बाढ़ गे यार, लेकिन है ना? चिल्फी भी मतलब प्रोग्रेस करा दे हल्लिस। केरा उरा ले खाऊं कहात रहिस गा मोर भाई हर तो कोनो मेर। केरा देखी तेन में ले लूं। हाँ, ठेला मेला होवय कोनो मेर। मार्केट आगे में होही, मार्केट की डरे होगा बाजार। चिल्फी ह अब खतम होही कहात हे। वो दे केरा ह। हाँ, वो दे दू तीन दर्जन माड़े हे, दोनों पार हे। ये साग भाजी लगाए हे दाई ददा मन ह। हाँ, वो दे पैसा कमाथे डोकरी ह। उसी तरफ है। रोक ला, इही में ला ले आबो, लेके। के दर्जन लाने हे नन्ना? भर जाही पेट ह तोर। हाँ, आंसू दे वाले नहीं लगा क्या? चल, ठीक। अड़बड़ पानी गिरत हे दाऊ जगी। हाँ, वो मौसम जबरदस्त हे, पानी गिरत हवय। सेंस है ना? धुआं धुआं हो गे पूरा जंगल ह। नेचर समझते उन बाड़ी ला। वाह। हाँ। ओकर क्या दृश्य। ये दे संगवारी हो, हमन पहुंच गेन कान्हा रिजॉर्ट में पहुंच गेन। यही में रुकबो कहात हन, देखत हन अभी, अभी पता नहीं है रुकबो कि नहीं रुकबो। पानी गिरत हे लेकिन जंगल है बहुत। इधर देखो। देखो। ये दे रिजॉर्ट, वो दे मन जावत हे। कहाँ जावत हो? चलो, पानी बस थोड़ा गिर रहा है, बाकी सही। तो संगवारी हो, हमन पहुंच गे हन रिजॉर्ट में। हमर रूम ला देखात हन। यही हरे हमर रूम। हो गे। ये हॉल है, हमन एक ठे रूम ले हवन सब झन मिलके। दो बेड हवे पास। ये देख, एक ठो मोर बेटी खेलत हवे, है ना मोटी? कहाँ आई है? टाइगर देखने आई है, टाइगर देखे ला आए है बस वो। देखा रूम ला, अच्छा हवे संगवारी हो। अउ कोई गे थोड़ी हे सेठ भाभी। हाँ, ए अंदर में कोई गे हवे नहीं तो वॉशरूम ला भी दिखाते मैं, हाँ। ये देखो हमन ला, मोर बेटी ला। यो देखो, ए मेरन ब्लैक कपड़ा वाले हा, पर्पल वाले के बारी हे, पर्पल वाले मारही। अउ ये ब्राउन वाले मोर पति ल देखो, का खेलत हे, का गेम हे रंगा, का कहिथे ला? हाँ? आय? का कहिस? अरे, नहीं बताइस रे। अउ एदे मन हा कैरम ला खेलत हे। कैरम पता हे मोला, कैरम कथे करके। देखो, अउ मोर बेटी परेशान होवत हे, परेशान होवत हे। एती ओखर मम्मा, मैं हा एती देखत हव अपन बेटी ल बैठ के, मैं सिर्फ देखे के काम कर सकथव, मैं तो खेल तो सकव नहीं। त बने रहू संगवारी हो हमर ब्लॉग म। अभी हमन ह जाबो खाना खाए बर। देखो, आज हमन आए हैं रिजॉर्ट। रिजॉर्ट के नाम हे, का रिजॉर्ट के नाम हे बेटी? तहीं बता दे तुम्हार रानी बेटी। मैंने मोतू, यहाँ पे ना ठंडी है संगवारी हो, यहाँ पे 3 दिन से कंटिन्यू बारिश होवत हवय यहाँ पे। ऐसे यहाँ के मन बतात रहिन हवय, अभी बारिश वारिश चलत हे करके। चल आ भैया, तैं अपन बेटी ल पा, हम खेलबो। महूँ ल देखहू संगवारी हो, मैं कैसे खेलथंव तेन ला। काय खेलत हस तैं, हैं? मैं गेम के नाम नहीं जाना, बस अतना पता है कि बॉल लगा। चल, मार के दिखा दे, चलो। Oh my God, oh my। मोर पति टैलेंटेड। ए रे, मार दिस रे, ते घुस गया रे। पापा जीत गए, पापा जीत गए। चल, ब्राउन को मार के बता, brown, brown. Oh my God, माँ कसम, ये आदमी देखा कुछ? टैलेंटेड निकल गे यार, मोर पति हे तैं हा तो रे। कैरम के गेम ला देखा इंखर। घमासान युद्ध चलत हे दोनों, ब्लैकी एंड पर्पल का। ना ना बेटू। हो गया दिन, हो गई शाम। ढल गई रात। हाँ, ढल गया दिन। हाँ। अभी हमन ह खाना खाए बर बैठे हवन। बहुत मेहनत लगे, अभी शुरू करे हव। पापड़ हवय, अउ पनीर है, मटर हवय, गोभी है सूखा, अचार हवय, दाल हवय, हलवा हवय, अउ चिकन भी हवय, जेन ला खाना हे ओखर लिए। बाकी हमन तो वेज वाले हन, तो हम तो नहीं खावन, तो नहीं डालन। अरे, तेरा फोन वहाँ है, खुद पे ध्यान नहीं रहता है। मोबाइल में तो। अरे, जंगल में इसने छोटा। हेलो गाइस, यहाँ पर हमने ढोढ़िया सांप देखा है। धीरे धीरे चलो, गिराना मत। हैं? इधर ही गए हैं, बता रहे हैं सर। इधर से घूम के जाएंगे। हैं? उधर से घूम के जाएंगे ना, वैसे। दो है। हाँ, ढोढ़िया सांप है उधर। अरे, सांप है, सांप। ढोढ़िया सांप था वहां पर, इसलिए रोड चेंज हुआ है। धीरे धीरे जा, एकदम जल्दी नहीं। ओतका आगू, आगू आगू में रेंगे दे। मैं डर लगथे मोला। Thank you so much. Famous हो जावे तो। भारी छतरा ला दे भाई, ओकर छाता। रंग तो दई खर छाता ला, हमर तो पूरा झलका भर के मन अमा जाथिन एमा। हमर गांव भर के अमा जाथिन दई सब परिवार। जा रहे हैं, कहाँ जा रहे हैं रे? हमन जंगल सफारी जावत हन। फुल मेकअप में हवन, लेकिन काम करके दिखत नहीं। बारिश है, इतना भारी है। थोड़ा बंद होगा, उसके बाद। इधर से चलें, इधर से पानी भर, इधर से चलते हैं। चल नहीं भरा है।